शुभ मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम से। दुलारे आयो बा भाई बहन मन, मैं आज रौरे मन के विशेष करके जे मन बिजनेस करात ही, कोई भी बिजनेस हो रौरे मन जे करात ही, बाजार हाट ले हरा सब्जी मन के किनात ही बेचात ही, चाहे रेशन दुकान है रौरे मन के, चाहे लोहा लंकड़ के, चाहे सीमेंट, चाहे पेट्रोल डीजल, कोई भी बिजनेस करात ही रौरे मन, इस सब बिजनेस के बारे में रौरे मन के आज कोनो सजेशन देवे के लगिन खोजात हूँ। और इस सजेशन के यदि रौरे मन ग्रहण करब दिल से हृदय से, तो रौरे मन जे गरीब व्यवस्था में है करोड़पति बने पाओ। मैं रौरे मन के करोड़पति बनाए के लगिन एक उपाय बताता हूँ और ईश्वर रौरे मन के कैसे साथ देवें, कैसे मदद करवाएं, उकर बारे में रौरे मन के पूरा डिटेल बचन के साथ में के मोर और से नहीं कहा था। मैं रौरे मन के ईश्वर के बचन के अध्याय लेके बताबो, कारण कि ईश्वर रौरे मन के करोड़पति भी बनाए परी, चाहे तो कंगाल और गरीब भी बनाए सकेला, कारण कि सब कुछ ईश्वर के हाथे है। यहाँ हमरे मन यहाँ घमंड होले कि मैं बहुत पैसा कमाता हूँ, बहुत बड़ा आदमी है को कहले भी नहीं होगी, कारण कि सब मन ईश्वर के माटी के पुतला है कि चाहे तो ईश्वर रौरे मन के करोड़पति बने, चाहे तो कंगाल भी बनाए सकेला। तो सेका लेकिन मैं रौरे मन के परिवार में कैसे जिए का है, कैसे रहे का है शांति से, और बिजनेस कैसे करे का है, उकर बारे में कोई ना उपाय और सजेशन रौरे मन के सामने रखा था बच्चन के धारा में लेके, कारण कि मोर ओर से नहीं लेकिन बच्चन के ओर से मैं रौरे मन के सजेशन देवा था। तो रौरे मन हर घर में हमरे क्रिश्चियन परिवार है कि प्रभु के जानिल, ईश्वर के जानिल, तो बाइबल बचन लेके मैं रौरे मन के बताबो कैसे रौरे मन बिजनेस कराब हले डेवलप हो पारब और कैसे हले हानि हो, इकर बारे में बाइबल के आधार में ले जात हो रौरे मन ठिन। तो रौरे मन ठिन बाइबल आहे खोलू, मैं एखन रौरे मन ठिन बाइबल लेके आना था और यहाँ मैं एखन विधि विवरण के ग्रंथ से ले जबो। विधि विवरण ग्रंथ अध्याय 25 वाक्य 13 से 17 तक ले जबो, 13 से 17 तक ले जबो। विधि विवरण अध्याय 25 वाक्य 13 से 17। तो सबसे पहले मैं 13 पात के रौरे मन के सामने रखा था। यहाँ ईश्वर के वचन कहा थे, तुम अपने थैली में दो प्रकार की बाट, एक हल्का और एक भारी नहीं रखोगे। हालेलुया हालेलुया। यहाँ वचन कहा थे रौरे मन अपन थैली में दुई प्रकार के बाट, एक हल्का और एक भारी के रखे के नी पर आप। हालेलुया हालेलुया। यहाँ वचन कहा थे 13 में, तुम अपने थैली में दो प्रकार की बाट, एक हल्का और एक भारी नहीं रखोगी। तो बाट कहले रौरे मन बुझा थी, मैं दिखाई देवा थो रौरे के, इके कहल जल बाट, इके जेके सदरी में हमरे बोटखोरा कहिला, जेके कोनो बेचिल होले इके लदेक पड़ेल 200 500 1000 इसन आहे, जे कि आज हमरे मन इसो मन के लैद के हमरे मन व्यापार करीला, बिजनेस करीला, इके कहल जल बोटखोरा। यह के ईश्वर कहत है बाट, मने एक भारी और एक हल्का के ते रख नहीं सकीस, ऐसन बाट के ते भारी और हल्का के ना रखबे कहत। इकर काहे के माने है कि रौरे मन के आगे में वचन में जात हूँ और मैं रौरे मन के बताबो, रौरे मन यूट्यूब के आखिरी तक देखो जे मन बिजनेस करत है, व्यापार मन करत है से मन, कारण कि प्रभु के जबरदस्त आशीष के रौरे मन पावे पर बिजनेस में। मैं कहल बादे रौरे मन के बिजनेस लगिन परमेश्वर से आशीष मांगबो, रौरे मन के बिजनेस के डेवलप लगिन, इके कहल जल बाट, इके बोट खो रहे के यहाँ हमरे मन के दुई प्रकार के बाट के ना रखबा कही है। आगे के वचन में जाप हमरे मन 14 में कहा थे, अपने घर में दो प्रकार के नाप नहीं रखोगे, अर्थात घाट बाढ़ नाप के। हालेलुया हालेलुया। यहाँ प्रभु के वचन कहा थे हमरे मन के, रौरे मन अपन घर में दुई प्रकार के नाप, माने एक घाटी और एक बाढ़, माने घाट और बाढ़ नाप के। इकर में रौरे मन बुझे परू बच्चन में कहा थे दुई प्रकार के नाप ना रखा, यानी घाट और बाढ़, माने यदि घटाए के देवा थी तो लेने वाला के लॉस हुआ थे, जे किने का है रौरे मन थी, यदि बढ़ाए के देवा थी तो रौरे के लॉस है। बुझे पारू रौरे मन यहाँ समझू बच्चन यहाँ कहा थे घटाए के माने घाट और बाढ़ कहे के मतलब है कि यदि घटाए के रौरे मन देवा थी होले ले जाते से आदमी के लॉस है, और इकर में रौरे मन के आशीर्वाद आशीष नाखे ईश्वर के, और यदि बढ़ाए के देवा थी होले रौरे मन के लॉस हुई। रउरे मन कहाँ से लाइन के बढ़ाए के भी देवे के पाला। रउरे मन बिजनेस में डूब जाओ, लॉस हो जी रउरे के। तो ई घाट और बाढ़ तोहर दुकान में नी होए के चाहिए, तोहर घर में कहते। ये वचन माध्यम से मैं जा फल देखा 14 में है के बताते, अपने घर में दो प्रकार के नाप नहीं रखोगी, अर्थात घाट और बाढ़ नाप के। 15 बटे जाप खन, 15 बटे जाप हमरे वाक्य 15। तुम्हारे बाट नाप यदि पूरी पूरी ठीक ठीक तौल के और पूरी पूरी ठीक ठीक नाप के हो, जिससे तुम उस देश में दीर्घायु हो सको जिससे प्रभु तुम्हारा ईश्वर तुम्हें देने वाला है। हालेलुया, हालेलुया। जबरदस्त वचन। परमेश्वर शपथ ले जाते हैं, यानी सोचा भले क्रिया खाई देवत है रउरे मन के बिजनेस ऊपरे। ध्यान से सुनाब, ईश्वर कितना रउरे मन के प्यार से कहत है, शपथ लेके क्रिया खाए के यहाँ कहत है। रउरे मन 15 के ध्यान से पढ़ब, जेमन बाइबल है, जेमन बिजनेस में है। यहाँ कहत है, तुम्हारे बाट नाप यदि पूरी पूरी ठीक ठीक तौल के और पूरी पूरी ठीक ठीक नाप के हो, जिससे तुम उस देश में दीर्घायु हो सको जिससे प्रभु तुम्हारा ईश्वर तुम्हें देने वाला है। हालेलुया, हालेलुया। तो जबरदस्त परमेश्वर के वचन यहाँ हमरे मन के कहा थे, यदि रउरे मन के बिजनेस में दुकान में ठीक ठीक नाप और ठीक ठीक तौल के यदि आदि मन के देवा थी, तो रउरे मन के दीर्घायु, यानी रउरे मन के दीर्घायु कहे माने रउरे के जिये के बरस के परमेश्वर बढ़ावाई। हमरे बढ़ाई नहीं सकिल, परमेश्वर बढ़ावाई, यानी दीर्घायु हो सको, माने उद्देश्य में हमरे के परमेश्वर दीर्घायु देबा, यानी जिये के लगिन। यदि 50 साल जिये कहे होले ईश्वर हो सकेल तो ओकर इच्छा मुताबिक 60-70 हूँ जिये मदद करबाई। यह के वचन हमरे मन के बताई दवाते हैं। और जिससे तुम्हारे ईश्वर तुम्हें देने वाला है। आज शपथ खाए के परमेश्वर कहते जे ईश्वर तोहरे के देवे के लगी प्रतिज्ञा कही है। हालेलुया, हालेलुया। आज ये प्रतिज्ञा के ना हिराओ मोर दुलारे अयोबा भाई बहन मन। ईश्वर प्रतिज्ञा जे कही है, शपथ ले जाते है कि ना हिराओ, इगो हमार लगिन के, हमार लगिन के जेमन बिजनेस लाइन में ही व्यवसाय करा थी, कोई भी बिजनेस ठीक ठीक तौल में रउर मन बिजनेस करो, परमेश्वर के आशीष रउर मन के घर और बिजनेस में जबरदस्त आई जी। रउर मन गरीबी भी आई, एक दिन करोड़पति बनाओ। और यदि रउरे मन के दुई लमरी बिजनेस चलाते रउरे मन उठे तो थोड़े दिन लगे उठ जाओ, लेकिन ईश्वर ऐसे आखिर में गिरा दमा रउरे मन के कि रउरे मन गिरली कह के नहीं जाना। कारण कि मैं ऐसे जीता जागता गवाही भी देख पारबू, बहुत सारे आदमी मन के ऐसे देखूँ बेईमान के धान में उठ जान उठे तो, लेकिन ऐसे परमेश्वर मन के घर में विपाती पूरे विपाती डाहे लगे एक बेर जो मन डॉक्टर ठिन जाए के हॉस्पिटल बादिक बादिक मन जिंदगी में थक जाए, आखिर मन मन के घर भी बेचाए जाए के समय आई जाएला। ऐसा मैं परिवार मन के भी देखो तो सेकर लगिन जे मन बिजनेस कराते प्रभु के महान आशीष रउरे मन के बीच में रहो, रउरे मन ठीक ठीक तौल और ठीक ठीक नाप में बिजनेस करो। इकर साथ में 16 के देखा जे मन दिलमरी बिजनेस कराते मन के ईश्वर कैसे अभिशाप देवाते से। प्रत्येक जो ऐसा करेगा, प्रत्येक जो अन्याय करेगा, वह प्रभु ईश्वर तुम्हारे ईश्वर की दृष्टि में घृणित है। हालेलुया, हालेलुया। यहाँ प्रभु कहते जे मन अन्याय काम करबाए बिजनेस के रूप रे, लापरवाही करबाए, दिलमरी करबाए, उमन के ईश्वर घृणित अकर में देखेला। घृणित कहले हमरे मन जे चीज के घिनेला, जे चीज के हमरे छी थू करेला, कोनो सरल चाहे कोनो माने जे कि हमार नज़र में बेस नहीं दिसेल, माने कोनो खराब जिनिस मन तो छी कहिल थुकीला, ओहे रकम हमार बिजनेस में दिलमरी यदि होई, अन्याय होई, होले ईश्वर हमरे मन के थुकबाई, यानी घृणित। यहाँ पता थे ईश्वर के दृष्टि में वह घृणित होगा। हालेलुया, हालेलुया। तो और मन के बिजनेस में ईश्वर के दीर्घायु लगिन काम करा, घिनवा लगिन काम ना करा। मोर दुलारे आयो बा भाई बहन में जितने भी रौरे मन बिजनेस में आई, मैं रौरे मन लगिन विशेष करके ईश्वर से जबरदस्त आशीष मंगाता हूँ। जे मन ठीक ठीक तौल में ठीक ठीक नाप में यदि बिजनेस कराती, आज ये प्रार्थना रौरे मन के बिजनेस के ऊपर, दुकान के ऊपर, कोई भी व्यवसाय कराती, प्रभु जबरदस्त आशीष दो। और रौरे मन के गरीब से गरीब, लाचार से लाचार जे जिंदगी है उके एक दिन ऊपरे उठा के मैं मदद करो। रौरे मन यह यूट्यूब के खन जब देखा थी आखिरी में मैं रौरे मन के बिजनेस के डेवलप लगिन ईश्वर से आशीष मंगा था। रौरे मन हल्का से के बंद करो। महान पिता परमेश्वर, जो भी यूट्यूब देख रहे हैं प्रभु जी, जे मन यूट्यूब देखा था प्रभु, जे मन बिजनेस करते हैं, कोई भी बिजनेस हो, ठीक ठीक तौल ठीक ठीक नाप के यदि बिजनेस हुआ तो मन के दुकान में प्रभु चाहे बिजनेस में तो मन के जबरदस्त आशीष दे। जे आशीष के और अब्राहम, इसहाक, याकूब के दे रहे प्रभु, उमन के दोकान में और के महिमा प्रदान कर परमेश्वर। उमन के बिजनेस में और के आशीष दे प्रभु जी। धन्यवाद के साथ उनके बिजनेस के लिए आशीष मांगता हूँ प्रभु, जो न्याय से बिजनेस कर रहे हैं प्रभु जी। Hallelujah, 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 hallelujah. सारी बिजनेस करने वाला, सारे न्याय से बिजनेस करने वाला, ठीक ठीक तौल और ठीक ठीक नाप में बिजनेस करने वाला माता पिता भाई बहनों के जीवन में प्रभु जी तेरी महिमा प्रदान कर परमेश्वर पिता परमेश्वर, तेरे पुत्र यीशु ख्रीस्त के पवित्र नाम से मांग रहा हूँ, आमीन। दुलारे अयोबा भाई बहन मन और मन के बिजनेस में परमेश्वर के जबरदस्त आशीष हो और मन बिजनेस में डेवलप करूँ और जेखन कमाती और मन गरीब अनाथ बेसहारा मन लगिन एक एक बेर सेवा लगिन 10 मन सकर में परमेश्वर लगिन हो अर्पित कराओ। आज मैं रौरे मन के छोटे से गवाही दी के समाप्त करूँ। आज मैं गरीब से गरीब, कंगाल से कंगाल रहूँ, लेकिन आज प्रभु के इच्छा से बगरा ऊपरे तो न्यू इठो ठीक मीडियम में हूँ और ठीक मीडियम में प्रभु हमारा आश्रम में काम करत है। आज गरीब अनाथ बेसहारा मन के मैं कुछ खिया परत हूँ ईश्वर के ओर से, ईश्वर आज देवत हैं। तो रौरे मन ई नंबर में कांटेक्ट करब जेमन यदि ऐसने सेवा करे खोजिल गरीब अनाथ बेसहारा हैंडीकेप मन के, तो ई नंबर से रौरे मन कांटेक्ट करके आश्रम से कोनो सजेशन और आशीष पावे परब। नंबर के लिखो 9938287263, ये हमारा आश्रम के कॉन्टैक्ट नंबर के। और एक बेर 9938287263, ये नंबर से रौरे मन जोगाजोग करे परब और आश्रम से कोनो सहायता पावे परब, प्रार्थना के सहायता, प्रार्थना के सहारा पावे परब। यदि परिवार में रौरे मन प्रार्थना करे बोलाब तो हमारा आश्रम परिवार से हमरे मन जरूर जाए के रौरे मन के परिवार में प्रार्थना करे परब। चाहे गांव में करे खोजाती गांव में प्रोग्राम देवे आप हमरे मन, मंडली में खोजाती रिट्रीट लगिन करिश्मे लगिन तो मंडली में हमरे मन जाए के देवे परब, पारिस में खोजाती तो मैं पारिस में हूँ जाए के रौरे मन लगिन सेवा देवे परबो। तो यही नंबर से रौरे मन जोगाजोग करब। यही यहाँ हमार चैनल के रौरे मन देखे परब, पूरी चैनल जे कि छोड़ल जाए आश्रम परिवार से ललित एक्का लिखा बोले पूरा चैनल के पावे परब और यही चैनल में व्हाट्सअप और फेसबुक भी पावे परब। तो इतने कह के मैं रौरे मन के जे कोनो कहलों बिजनेस के बारे यदि काहे में मोर गलतियाँ है तो आयो अबा भाई बहन मन माफ़ करब, उतना मैं पढ़ा सिखा ना लगूँ, फिर भी रौरे मन के बिजनेस के सोर्स जो बता लो ओके यदि काहे से मोर गलती आहे बाहरे हो गया तो माफ़ी चाहत हो रौरे मन से माफ़ करब। और बेस लगी होले जे मन बिजनेस करत है उमन ठिन ई वीडियो के शेयर करो, जेकर द्वारा बहुत बिजनेस करने वाला मन बच्चन के जैन के बिजनेस करवाएं और ईश्वर के आशीष पावे परवाएं। इतने कह के मैं रौरे मन के दुआ करत हूँ। ये वीडियो के जितना जल्दी होए पड़ेल दुकान जे मन रही है बिजनेस करत मन से शेयर करो और रौरे मन के अच्छा लगी लाइक मारब और सब्सक्राइब भी करब। तो धन्यवाद, जय जीसु, शुभ मन के धन्यवाद।